सारे भाण भैया ने राम राम। भाई, आज की वीडियो में आपका स्वागत है। और आज की जो वीडियो है, स्पेशल है उन बहुआं खातर जिनका नया नया ब्याह होया है या फिर जिनके ब्याह ने मान ले साल 6 महीने हुए हैं। भाई, उन सब बहुआं ने, बेटियां ने मैं एक छोटी सी सीख देण खातर या वीडियो बना रही हूँ। तो या है मेरी बहू, जिसका नाम है मुस्कान। भाई, इसकी शादी ने होया है 1 साल और 5-6 महीना का पोता हो रहा है। तो म्हारी बहू तो भाई, मन्ने जब नई नई आई थी ना, जब या बात कह दी थी कि बेबे देख, सब ती पहला तो घर में नहाणा है, नहाणा के बाद में ही सारा काम शुरू करना है। भाई, मन्ने इस तरह एक बार बताई थी और उस दिन के बाद में या सब तै पहला उठ कर नहावेगी। और या उठे गोडाणी है, मैं आपने बता दूँ हूँ, भैंस मैं राख्या नहीं करती, फिर भी या म्हारी बहू कदे 5 बजे, कदे 4:30 और कदे 4, ये तीन टाइम है इसका, इसमें या नहा ले है पक्का। तो भैया बखत उठेगी और झाड़ू पोछा करके ने और फिर नहावेगी। कदे कदे पहला नहा के बाद में झाड़ू पोछा करे है। तो इस तरिया सब ती पहला उठ के नहावेगी, नहा के और फिर या जोत बत्ती करेगी। पूरा घर में गंगा जल छिड़के है और ऊपर तुलसी माता बो राखी है, उसमें जल चढ़ाओगी, सूरज ने जल दे के आओगी और आके भाई मेरा चरण छुए है। और फिर जो है ना वो दूध गर्म करे है, क्योंकि हम चाय पानी तो पीते नहीं, तो दूध गर्म करके दे दे है। और उसके बाद में मैं यो आटा लेके और आ जाऊँ भाई कीड़ियाँ के गेरण ताई, घूमण फिरण ताई। पीछा ती या सब्जी बनावेगी, रोटी बना ले है, क्योंकि छोरो ड्यूटी पर जा है, उसने 8 बजे ड्यूटी खातर निकलना हो है। तो मैं इस म्हारे मंदिर में आटा गेरण ताई आ जाऊँ हूँ। और पोता कदे कदे सुत्या रहे, कदे भाई जाग भी आवे है। तो या 8 बजे रोटी पानी छोरा ने खुआ दे है, वो अपनी ड्यूटी चले जा है। तो भाई म्हारे घर में तो सै या रूटीन। और फिर मैं इब घूम फिर के जाऊंगी, जब भाई मेरी बिदाऊं रोटी पानी बना कर कति तैयार रखेगी। और म्हारे घर में या रिवाज है कि सब तै पहला हम सासू बहू नहाया करा, मैं भी नहाया करूँ और भाई बहू ने भी इसी आदत पड़गी। तो इतनो बढ़िया माहौल बन जाए है, सारे दिन तो मूड फ्रेश रहे भाई, भगवान भी प्रसन्न हो जाए। जिस घर में रोजाना मान ले जोत बत्ती होवेगी, हैं, धूप धाप जलाई जागी भाई, गंगा जल छिड़को जागो, तो जाहिर सी बात सै पॉजिटिविटी तो आए जा है। तो मैं उस मंदिर में कीड़ियां के दाना गेरना के बाद में यो पार्क लागे म्हारे रास्ता में, इसमें थोड़ी एक्सरसाइज कर लिया करूँ। और कदे ना करण पाऊँ तो भाई रोड के निपरा ने घूमण चल्या जा। हाँ, तो मैं करीब 1 घंटा उरे घुमा फिरी करया करूँ, कीड़ियां के दाना गेरया हूँ, घूम लूँ फिर लूँ, ये छोटी मोटी एक्सरसाइज कर लूँ। और जब इन्ने करके मैं घर ने जाऊँगी ना, इतना वा छोरा ने रोटी पानी खुआ प्या के नुहा धुआ के तैयार कर दे है। और कदे कदे तो मैं बताऊँ आपने, म्हारा पोता ने भी नुहाया हुआ तैयार पाया करे मैं जाऊँ जब। तो एक्सरसाइज करके दाना दूना गेर के मैं आ गई हूँ घर ने। गई थी भाई मैं दूध का गिलास पी के ने, और आके इसने रोटी बना दी है। तो मैं मेरे पोता ने गोदी लेके भाई रोटी खाण लाग गई। और इतनी देर में आके भाई गालो, जो गा की रोटी राटी लेण आया करे गाम में, तो गाल आके इसने फटाफट ते रोटी गेरी है भाई, 10 रुपया इस गल्ला में गेर दिया ही। यो हमारा हफ्ता में तीन बार आया करे, तो हम 5-10 रुपया इसमें गेर दिया करा। तो गाय के रोटी गेर दी है इसने, और फिर कुत्ता की रोटी गेरी है भाई। पहली रोटी गाय की, लास्ट आली कुत्ता की, बीच की रोटी हम खाया करा। तो सारा कुणबा ने खुआ कर इब या खुद की रोटी घाल के चाली है, इब या खुद खाओगी। या है इसकी डेली रूटीन सुबेरा की। तो इब मान ले 9:30 एक को टेम हो रह्यो है, इब या रोटी खाओगी और फिर भाई रोटी पानी खा के या बर्तन भांडा मांज्या करे। और बर्तन मांज कर एक आध और काम हो तो उसने कर ले, लत्ता धोना हो तो वे धो ले, और ना फिर या थोड़ी बहुत देर भाई मशीन को काम करया करे। तो म्हारी बहू की जो आज रूटीन है ना, वा डेली रवे है। और मैं और मेरे पोतो अपना आराम तै बैठा बैठा देख रहा हाँ। और कासण मांज के रोटी खा कर या थोड़ी देर अपना छोरा गैल टाइम स्पेंड करेगी। भाई इसने भूख लाग गई, दो तीन बार पेशाब कर लियो थो, तो मुस्कान इने तू दूध प्या दे। तो या इसने दूध प्याओगी, सात घड़ी इसके साथ खेल लेगी। और फिर इसने भाई काले दो सूट काट के धरया था, एक खुद को है, एक मेरो है, तो उन्हें भी या धीरे धीरे करके सिमेगी। तो इब या कदे इसने पैरां पे झुला रही है, कदे भाई इसका लाड कर रही है, तो नू करके ने और या इसकी गैल थोड़ो टाइम बिताओगी और फिर या सूट सिमेगी। तो छोरो म्हारो 5.5 महीना हो रह्यो है, थोड़ो बैठनो रह गयो भी हो। 10 एक दिन तो हम इने बैठाण लाग गया, तकिया तुकिया लगा के, तो आराम तै बैठ जा है, खेली जा है। और या लाग गई अपने सूट काटण ने, काट तो काल को राख्यो ही भी, इसने सील रही है कि मैं थोड़ो बहुत इसने कल सिल्यो थो, क्यों छोटो बालक साथ है, इतनो ही करण दे, बाकी आलकस ना करया करे। इसो ही सूट मेरो काट्यो, इसो ही खुद को काट्यो है, नू कह रही है, "मम्मी, आपां दोनों एक सा सूट पहरांगा।" भगवान ठीक सै। तो मैं भी आके इसके धोरे बैठ जाऊँ सूं, इको एकली को जी ना लागे, नू कहती रही, "मम्मी, उरे आ जाओ बैठक में।" तो हम दादी पोता भी आके बैठ गया हाँ, अर इब या भाई सूट सील रही है। और मान ले 1 घंटा करे, 1.5 घंटा करे, इतना ही अपने सिलाई को काम करेगी कि हम पाटा टूटा टाका लगा ले, कदे भाई नया सील ले। तो मशीन में तो एक बार मान ले रोज रोज थोड़ा बहुत टाइम हम मशीन ने तो दे दिया करा। कदे मुस्कान, कदे मैं। ये बाहर नै कोई बोलै है, मन्नै लागै कुत्तो कात्तो आ गयो, बंदर आ गयो, बेरा ना देखण गई है। तो इस तरियां भाई म्हारी बहू तो है छाती सिलावा, और भाई बहू तो के, सासू छाती सिलावा हो जो बहू नै होणो पड़ै सै ना। तो जिसी सासू होगी उसी बहू अपणा आप बण जाए। तो भाई मन्नै इसकी शुरू शुरू में बताई थी, अर उस हिसाब तै या चालै है ना, कती आलकस करै ना बात। तो सिलाई करके थक गई, 1-1.5 घंटे ही भी या सोवैगी, 1 घंटा भी सो ले, अर भाई कदे कदे आधा घंटा भी सो ले, कदे 2 घंटे भी सो ले है, यो तो छोरा पै बात सै। तो वो 2 घंटा ताईं सोई है, अर भाई छोरो भी सो गयो थो, तो इब या उठैगी, अर या झाड़ू झूड़ू काढ्या करै शाम नै भी, सुबह झाड़ू पोछो तो बखत कर ले है, कदे 5 बजे, कदे 5:30, अर ओडाणी भी 1 बजे झाड़ू काढ्या करै, तो इब इसको झाड़ू ये काढण को टेम हो गयो दिखै। इब या 2-1 घंटा सोई है, इन झाड़ू ठा ली है, तो इब या सारे किता के इन काढैगी। थोड़ो बहुत कूड़ो खिंड रह्यो है, रेत माटी इन उननै के में थोड़ो बहुत, तो उसनै झाड़ू झूड़ू नै काढ के, दोनों टेम झाड़ू काढण तै न्यू है घर में तो बरकत हो है, लक्ष्मी माता भी खुश हो जा भाई। जिस घर में गंदगी रहवै है, साफ सफाई नहीं रहती, उस घर में थमनै बेरो लक्ष्मी माता को कित जी लागै, को माणसां को ए ना लागै। अर फेर रोजीना जिस घर तै कुत्ता की रोटी लिकड़न लाग जा, गाय की लिकड़न लाग जा है ना, उस घर में बरकत अपणा आप होण लाग जा है। तो मैं तो न्यू कहूँ हूँ कि भगवान इसी बहू तो सबनै दिए, अर भाई जितनी जिसी मैं मेरे तै दी है। अर भाई सासुआं तै भी न्यू कहणो चाहूँ हूँ कि भाई बेटी की ढाल अपणी बहू के साथ व्यवहार करोगे तो बहू भी कित्ते सींग ना मारै। तो या म्हारी बहू है, या मैं हूँ भाई, हमनै न्यू नी बेरो पाटा, हम भाईली हाँ कि सासू बहू हाँ कि माँ बेटी हाँ, म्हारो मिल्यो जुल्यो रस्तो है, रिश्तो है मतलब। अर इब भैया सांझ का खाणा की तैयारी कर रही है, इब करीब 6 बज गया होगा, तो मैं अर मेरो पोतो तो पार्क में चले आ जांगा, अर या पीछा तै अपणा रोटी राटी बणा लेगी। रोटी के बणा लेगी, सब्जी बणा के धर देगी, चून उसण लेगी, अर हम आवांगे जब या रोटी बणावैगी। तो मैं न्यू कहूँ इसी बहू तो भाई सबनै दे राम जी।